अगोणे सदर आसिफ़ अली ज़रदारी ऐं बिलावल भुटो ज़रदारी जी सदारत हेठि पीपल्स पार्टी जो इजलास थियो आहे जंहिंजी पधराई जारी कई वई आहे पधिराई मुब ॻाल्हियुनि दरवाज़ा बंदि करणु मसले जो हल न आहे पधराई मुजिब सुप्रीम कोर्ट जे अक्सरियती फ़ैसिले ते अमल दरामद कयो वञे ॻाल्हियुनि हुकूमत में शामिल समूरनि पार्टियुनि सां राबितो कयो